टूरी मन के ना संग म बस के बगल म बैठना च नहीं चाहिए। का पता है, फुफ ले पाद देथे, निपोर कहे नहीं सकस। महाकत रही, कैसे कह देबे? हाँ, पादे हस कहे महाकत, कैसे कह देबे? अउ तोला पदासिन लागी त तै पादे नहीं सकस। का बा पता है, फुस ले पदई तो आय नहीं, टूरा मन ला ठाए ढूम ढम भीम मार है। अउ उसने पाद देबे त अलग तोर इज्जत चल दी। अउ तै ओमे ले उठ के घलो पादे नहीं सकस, उठबे त सीट ह तोर कब्जा हो जाही। अउ टूरी मन फुस ले पाद के निपटा लेथे, प्लस मुंह ला घलो बांधे थे, टूरी मन पादथे त महकबे नहीं करे भाई, मुंह बांधे से कहाँ महकही गा? अउ सूंघना तो बगले वाला ला है। कतका सूंघबे देख, पादे म कई ठा फ्लेवर रथे, जे अच्छा रथे, वो सूंघ डारबे, वो कई ठा साला तो उचर पोकर डारबे। तो अतका तार ना पाद के मत आ, हर टूरी मन असन नहीं हो। साफ सुथरा पेट ला साफ करके आ भाई, पाचा खाए कर, का कथे ओला? हाजमोला खा ले कर, हाजमोला पाचन क्रिया बढ़िया रथे।